दे तो 1 किलो पताल तौल दे गा। तैं कुंवारा हस धन तोर शादी हो गे हे बेटा? कुंवारा हंव, कइसे? अउ काय बूता करथस? बेरोजगार हंव, कइसे पूछत हस? चल मोर बेटी करा बिहाव कर लेबे तें ह। काय करथे तोर बेटी ह? अरे शिक्षक कर्मी वर्ग 3 के नौकरी में हे। त मैं तो बेरोजगार हवं गा, मोर करा कहाँ ते शादी करबे? 1 किलो टमाटर लेवत हस मने बढ़िया ऊंचा खानदान के होबे। मैं करवा दहूं शादी, मोला कोई आपत्ति नहीं हे। ले त मैं अपन दाई बाबू ला काली। कहाँ अटक गे रहे ह? 1 घंटा हो गे बाजार भेजे, अभी नहीं आए हे। हाँ जी, सुनत हा, हमर इहाँ गुड्डू के पापा ल देखे हा का? हाँ, रेंगत रेंगत आवत हे बाजार ले। जाए के बेर तो गाड़ी में गे रिहिस हे, रेंगत रेंगत कइसे आवत हे? एल धर वो तोर 1 किलो पताल। अतके बेर लाग गे सोझे 1 किलो पताल ल बिसाए म, अउ तुंहर गाड़ी कहाँ हे? अरे गाड़ी एल गिरवी धर के पताल ल बिसाए हंव। ये दादा! ए सारा पताल अतका महंगा हो गे हे, अउ बिना पताल के साग मन मिठात नइ हे। रोज के आलू खा खा के मोर मुंह भोथरा गे हे। हव भाई, बिना पताल के साग ह अइसे लागथे जइसे कुकरी हे फेर कलेजा नइ हे, बिही हे फेर बीजा नइ हे, समोसा हे फेर आलू नइ हे, अउ डौकी हे फेर चालू नइ हे। ए बिमल घर के कोला म त पताल फरे हे बे, मैं रोज रतिहा एक दू ठा चोरा के लानथंव चटनी पीसे बर। अबे, अतका बेर ले कोंदा बन के बइठे हे साला, बतात नइ हे। जा तुरंत जा, एक एक झिल्ली टोर के लानबे हमन बर। अबे मोर दाई ह कोला भर म सीसीटीवी कैमरा लगाए हे। ओ दिन गलती से एक ठा पताल मोर गोड़ म खुंदा के रिमजा गे। झन पूछ भई रे, अतका मारिस, अतका मारिस, मोर कुला ह पताल सही लाल हो गे। रहीमन पताल राखिए, बिन पताल सब सून। एसना महंगाई म बस एके सहारा हे, मिर्चा। कहाँ हस वो? हाँ, का हो गे रे? दे त भात हेर, भूख लागत हे कस के। जा पहिली हाथ गोड़ ला धो के आ। काय साग रांधे हस? डोड़का। ए कुछु साग हरे डोड़का? गरवा ल घलो देबे त अंते मुंह कर दिही, नी खाय। तइसना ल तें हमन ल खवात हस। बढ़िया एको दिन मुर्गा रांधतेस, एको दिन मछरी रांधतेस, त कहाँ पाबे? डोड़का, डोड़का, डोड़का। हाथ गोड़ ल धो के सोझ बाय खा, नी त ई करा झर्रा दहूं। ए साग ह कइसे पीला पीला दिखथे दई? पहिली तो लाल लाल दिखे। पहिली टमाटर डलात रिसे त लाल दिखत रिसे, अब नइ डला हे त पीला दिखत हे। त टमाटर सिरा गे हे त बाबू करा मंगा नी लेते वो। गे हे घर के कागजात ल लेके तोर बाबू ह। अबे, मोर उधारी ल कब पटाबे बे? कब जमाना हो गे तोल पइसा दे हे? पटाहां भाई पटाहां रे, रहा ना, अभी मोर करा पइसा नइ हे। पइसा हवे रे, पइसा फुल हवे एकर करा। मैं खुद एला बाजार म 1 किलो टमाटर बिसात देखे हंव। साला टमाटर बिसात तोर करा पइसा हवे, अउ मोर उधारी पटाय बर नइ हे। लूट साला टमाटर ला। ए तोर टमाटर बेटा, हमन करा गहना धरा हे। जल्दी उधारी पटा अउ अपन टमाटर ला लेके जा। हाँ, अउ जल्दी नइ पटाबे ना, त तोर टमाटर के झोझो बना के खा देबो। नहीं, नहीं भइया, टमाटर ला कुछु झन करबे, मैं तोर पइसा लेके आत हंव। एडमिशन बर आए ह? हव, एडमिशन करवाए आए हन। लेवा बतावा का नाव हे? भकलेड़वा दास मानिकपुरी। भकलेड़वा? ए कुछु नाम हे? एसने कोनो अपन लइका के नाव धरथे? अब कइसे करबे? ओ जमाना म हमर दई ददा के मुंह म जसना नाम आइस तसना धर दिस। मने भकलेड़वा तोर नाम हे? हव, हव, मोरे नाम हे। अरे तोर नाम बाद म लिखाही गा, पहिली तोर लइका के नाव ल बता। बता रे गुड्डू, तोर नाव बता दे। डोड़िया कुमार। अब तोर नाव ल तोर दाई ददा मन जसना धरिस तसना धरिस, तें ह एकर नाम ल काबर डोड़िया धरे होबे? जे दिन एह पैदा होइस, उही दिन हमर खोल मुहटा म एक ठन डोड़िया सांप निकले रिसे। सब झन सांप ल देख के एदे डोड़िया हे, डोड़िया हे कहिस। मोला लागिस इला देख के कहत हे, ती में ले एकर नाव डोड़िया धरा गे। ले चल छोड़ ओला, उमर बता। उमर 34 साल लिख दे। अरे तोर नहीं गा, लइका के उमर बता, लइका के। ए ह, एदे अभी नांग पंचमी आही ना, त 4 साल के हो जही। डेट ऑफ बर्थ का एकर? ह, ह, डेटॉल साबुन म नहुवाथंव एला। अरे डेट ऑफ बर्थ बताना हे, कोन साबुन म नहाथस तेला नहीं। डेट ऑफ बर्थ मतलब कोन तारीख के पैदा होए हे। तारीख तो मोला सुरता नइ हे सर, फेर जे दिन एह पैदा होइस ना, ते दिन सगा संबंधी मन पौवा पियाए बर कहत रिसे, लेकिन नइ पियाए सके। काबर ओ दिन दारू भट्ठी बंद रिसे। नांग पंचमी तोर आथे अगस्त के महीना म, अउ अगस्त के महीना म दारू भट्ठी बंद रिस कहत हस, मतलब 15 अगस्त होही। हाँ, 15 अगस्त हे, 15 अगस्त। त डेट ऑफ बर्थ होगे तोर 15 अगस्त। एकर माँ के नाम हे बिच्छी बई। एकर ना डोड़िहा, एकर माँ के ना बिच्छी। तुहर पूरा खानदान सांप डेढ़ू के नाम रखा हे का? अउ एको झन लइका हे तोर घर म? हाँ, मोर दू झन अउ बेटा हे। एक झन के नाम पिटपिटी अउ दूसरा के नाम चिंगराज हे। त ओसना म तो तुहर घर नी होही, तुमन तो डिलोरा म रहत हो, हनी? कइसे मजाक करथस सर? एकर ना गांव सब ल ये दे रजिस्टर म चघा दे हंव। एडमिशन फीस जमा कर देबे, अउ काल ले तोर लइका ल स्कूल भेज देबे। कतेक लागही एकर एडमिशन फीस? शुरू म एडमिशन बर 5 किलो टमाटर जमा करना हे, तहाँ हर महीना 1-1 किलो टमाटर पटाए बर लागही। ये दादा, अब्बड़ महंगा हे तुहर इहाँ के फीस ह, हमन नी पढ़ाए सकन इहाँ। एक तो टमाटर के भाव अभी आसमान छू।